हेलो दोस्त, नमस्ते, प्रणाम। आप लोग कैसे हैं? उम्मीद करती हूँ अच्छे होंगे, मस्त होंगे। हम आपके सामने एक छोटा सा गाना गाने जा रही हूँ। हमारे गाना को सुनकर बताइए कमेंट में कैसा है कैसा नहीं। और हमारे चैनल को सपोर्ट कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए। सबका नमस्कार। आपके सामने एक छोटा सा गाना गाने जा रही हूँ। धन्यवाद। सुनकर हमारे गाना को बताइए। विदेश से अइल एक धोबिया की धोवे लगल ना। काली मैया के चुनरिया हो की धोए लगल न। काली मैया के चुनरिया हो की धोए लगल न। चुनरी धोई धोई फेंक लाया कसवा हो जुराए लगल न। बीनु घमवा बतसवा हो जुराए लगल न। उर्बाही देशवा से अइल एक धोबिया हो की धोए लगल न। दुर्गा मैया के चुनरिया हो की धोए लगल न। दुर्गा मैया के चुनरिया हो की धोए लगल न। चुनरी धोई धोई फेंकल कसवा हो झुराए लगल न। बीनु गमवा बतसवा हो झुराए लगल न। धन्यवाद।